देखिए भैया एगो निर्गुण के भाव में कि नागन बैठी राह में बिरहन पहुँचिया, कि नागन डर गई आपके कि बिरहन डस न जाए, कि नाहर के नख में बसे आदंते बसे भुजंग, कि बिच्छू के पूछी बसे कि बिरहन के सब अंग। कभी नागन और बिरहन के जहर के तुलना कैसे कैले बा? भाव बा एक ताम बारी भोरी आ दूसरे पियवा गइलन रे चोरी। पूर्वी के भाव बा एक ताम बारी भोरी आ दूसरे पियवा गइलन रे चोरी, कि अरे सखिया रे अरे सखिया रे अरे सखिया रे तीसरे बिरह से दहिया मातल ये राम। अरे सखिया रे तीसरे बिरह से दहिया मातल ये राम। एकता मबारी भोरी आ दूसरे पियवा गइलो न रे चोरी। अरे सखिया रे तीसरे बिरह से दहिया मातली राम। कैसन लगल? अगर बढ़िया लगी तो आप सब कमेंट में ज़रूर बताइए कि कैसन लगल। बाकी अपन सब प्यार आशीर्वाद सही अपने छोट भाई पर बनौले रही। सबके ओके प्रणाम बा।